आज हम के मुआ दिल बाड़ी, रुख से पर्दा हटा दिल बाड़ी। आज अच्छा कटी दिन बुझाता, भोर ही मुस्कुरा दिल बाड़ी। हेलो। हाँ हेलो, के भैया? सिंगर राकेश तिवारी जी बोलते नहीं? जी भैया। किशन कुमार बात करते नहीं अपना उस चैनल से। प्रणाम भैया, प्रणाम। का हाल चाल? प्रणाम, कैसन बानी राकेश जी? सब आप लोग के आशीर्वाद बा भैया, आपन बताई। आजकल बड़ा ट्रेंड में चल रहा बानी राउर, एगो बड़ा सुंदर गीत आइल बा जी भोजपुरी भैया। गजल के रूप में। जी। आज अच्छा कटी दिन बुझाता, भोरही मुस्कुरा देले बाड़ी। आप लोग के प्यार आशीर्वाद बा। अबे हाले में छूटल है और बहुत प्यार आशीर्वाद मिलता है गीत के। म्यूजिक वर्ल्ड चैनल पर ही गाना रिलीज भइल बा राकेश जी, अब बड़ा सुंदर रुआ गौले बानी। सबसे पहले बस ऐसे ही आशीर्वाद। ये गीत खातिर हम बधाई देहल चाहब रुआ के। धन्यवाद भैया। आज जे भी ऑडियो सुनता ओकरा के बता दें कि यही चैनल पर गाना रिलीज भई रहे, कौनो दिनवा शिकार हो जेबू, हमसे मिलबू हमार हो जेबू। हाँ, म्यूजिक वर्ल्ड से ही आयल है। राकेश जी तनी पब्लिक खातिर जो नयका गनवा आइल बा, कौनो दिनवा शिकार हो जेबू, तनी एक एक लाइन हो जाओ पब्लिक खातिर। कोनो दिनवा शिकार हो जेबू त ई त हमार गाना काफी 4-5 बार ट्रेंड में आयल बा और लगातार 1 महीना ट्रेंडिंग में रहला इंस्टाग्राम पर। आज तक कलाकार लोग और और गाना गा के मंच करता रौरे गनवा। हाँ, सब वो लोग भाई लोग के प्यार बा। और ये गाना भैया बिना प्रमोशन के, बिना कोई ऐड यूट्यूब पर, केवल जनता जनार्दन और श्रोता के और आप लोग के प्यार आशीर्वाद से 2 मिलियन क्रॉस कैले बा। कोनो दिनवा शिकार हो जेबू। वाह जी वाह। और अबे हाले में एगो और गाना छूटला जौना अबे आप गीत के चर्चा कैनी है, मुस्कुरा देले बाड़ी एल्बम के नामे है। जी जी जी। हाँ, तो इस समय काफी इस समय चर्चा में यो गीत बा और काफी लोग पसंद कर रहा बा। तो सबसे पहले अपना ओर देखे वाला और सुने वाला जनता जनार्दन के राकेश तिवारी के तरफ से कोटि कोटि प्रणाम बा। जनपद देवरिया से आपके छोट भाई, आप लोग के बेटा प्रणाम करता। जौनेगा आप लोग प्यार आशीर्वाद, कोनो दिनवा शिकार हो जेबू, हमसे मिलबू हमार हो जेबू, आज ले तोहार फोटो करेजवा में धैले बानी, सखी जननी की सैया गवैया हमें, यह गीत के आप लोग इतना प्यार देता नहीं, वही तरह एहू गीत के आप लोग प्यार देव और देता नहीं, हमारा आशा ना पूरा विश्वास बा। सबसे पहले भैया ये गीत के रचनाकार बानी आपके ही जनपद बिहार, जनपद सिवान बिहार से बहुत ही अच्छे कवि, बहुत ही अच्छे साहित्यकार, बहुत ही अच्छा लेखक आदरणीय श्री मनोज भावुक जी के ही रचना है जी। मुस्कुरा देले बाड़ी। हाँ हाँ। हम 2 लाइन सुनावल चाहब। आज हम के मुआ देले बाड़ी, रुख से पर्दा हटा देले बाड़ी। आज हम के मुआ देले बाड़ी, रुख से पर्दा हटा देले बाड़ी। आज अच्छा कटी दिन बुझाता, भोर ही मुस्कुरा देले बाड़ी, भोर ही मुस्कुरा देले बाड़ी। आज हमके मुआ दिल बाड़ी, रुख से पर्दा हटा दिल बाड़ी। आज अच्छा कटी दिन बुझाता, भोर ही मुस्कुरा दिल बाड़ी, भोर ही मुस्कुरा दिल बाड़ी। ये गीत के रचनाकार बानी आदरणीय श्री मनोज भावुक जी और संगीतकार बानी आदरणीय बड़े भैया श्री मुन्ना मिश्रा जी, MM स्टूडियो गोरखपुर। और यह गीत में जो संगत देले बानी KBC म्यूजिक टीम, कमाल भाई, छोटू भैया, विजय भाई, विशाल भाई और विकास भाई। जी जी। मुन्ना भैया के म्यूजिक के तो खैर जोड़ नहीं खे। राकेश भैया
मनोज भैया, मनोज भावुक जी के कलम जब उठेला तो इतिहासे लिखेला, ई हमनी के पता बा। रउआ एगो भोजपुरी के ऐसा कलाकार है जेकर नाम बड़ा अदब से या सम्मान से लिहल जाला। रउरा सब भोजपुरी के इज्जत सम्मान और मर्यादा बचा के रखले बानी, ए खातिर भी रउरा के पुनः धन्यवाद देव हम। धन्यवाद भैया। कौनो दिनवा शिकार हो जाइबू, चलते चलते एक लाइन पब्लिक खातिर हो जाओ। ये गीत के तो काफी प्यार, और ये मुस्कुरा दिले बाड़ी इंस्टाग्राम पर बहुत अच्छा दिग्गज लोग, हमारे भाई लोग सब लोग एक गीत के प्यार दिले बा रील बना के। ये प्यार आप लोग के देख के मन गदगद रहेला। आप लोग के प्यार आशीर्वाद ही हमारे जीवन के असली पूंजी और असली धन है। कोनो दिनवा शिकार हो जइबू, कोनो दिनवा शिकार हो जइबू, हमसे मिलबू हमार हो जइबू, हमसे मिलबू हमार हो जइबू। वाह जी वाह। राकेश जी बहुत बहुत शुभकामना बाटे। और जो नायका गीत आइल बा मुस्कुरा दिले बाड़ी, आज जे भी एक ऑडियो के सुनता म्यूजिक वर्ल्ड यूट्यूब चैनल पर जा करके राकेश तिवारी जी के गीत के सुने। अगर आनंद ना आ जाओ तो भोजपुरी के ये गाना के रुआ सुनला के बाद तो फिर रुआ सब कहब। ऐसे बहुत सुंदर गीत बाटे। राकेश जी जे भी श्रोता सुन रहा बारे और बातचीत के वो श्रोता गण के का कहब? देखिए, आज जौन भी हम कुछ बानी अपना श्रोता गण की वजह से ही बानी, और ऐसा नहीं खे कि लोग कहेला कि अच्छा सुनने वाला श्रोता नहीं है। अगर अच्छा सुनने वाला श्रोता ना रहते हैं तो हमारे 2 मिलियन लोग कैसे प्यार दिले बा, कैसे मुस्कुरा दिले बाड़ी के इतना प्यार मिला था। आज भी यूपी बिहार में अच्छा सुनने वाला लोग बा, अच्छा लिखे वाला होके के चाहिए, अच्छा गावे वाला होके के चाहिए, साफ सुथरा गाना। फालतू गाना तो सब सुना था, लेकिन आज ले हम फालतू गाना अपने आवाज में कबो हम कोशिश नहीं कैले गावे के। और एक आध बार गलती से कबो भइयो होइयो गइल बात, तो जनता ही हमार श्रोता ही हमार कमेंट करके हमके आशीर्वाद ओके समझी चाहे कुछ कहीं कि राकेश भैया ई रउरा पर शोभा नहीं खे दे। तो दिन से हम वो गीत के या तो डिलीट कर ले या तो पोस्टर नहीं कैले। कबो गलती में 1-2 गाना ऐसा गा दिलो कब, लेकिन ओकरे बाद हमारा नजर में अभी ऐसा कोनो गाना नहीं कि मतलब आवेला भी तो हम भरसक कोशिश करेला कि भाई है शब्द गलत बा, हमके ना हमसे गवा ना पाई। वो कहिए कि नहीं एकर शब्द सही बा, हमसे ना गवा पाई, ई शब्द चेंज कर दे। एक जगह है कुछ साफ सुथरा होना चाहिए ताकि घर घर में जो लोग प्यार देता वो चीज बरकरार रहे। तो अभी वैलेंटाइन डे स्पेशल एगो हम भोजपुरी हो सकेला 5 फरवरी के या 3 फरवरी 4 फरवरी ले छूट जाओ। एल्बमे के नाम हमार हो खबू, हमार हो जाइबू तो गाना वो ट्रेंड कैला ही बा, प्यार देले वालों कोनो दिन वहां शिकार हो जाइबू। लेकिन एल्बमे के नाम बा हमार हो खबू, जौना के राइटर बानी सूरज बेदर्दी जी और संगीतकार बानी मुन्ना मिश्रा जी। तो तमाम लाइन से तमाम ऐसा गीत बा भैया, एक से गीत बा। आप लोग हमारा आशा ना पूरा विश्वास बा कि जरूर पसंद आई। और आज भी अच्छा श्रोता बाने तो सबसे पहले अपन 10 नोह जोड़ के अपना श्रोता के, जनता जनार्दन के, अच्छा सुनवैया के, अपना पूरा श्रोता परिवार के हृदय की गहराई से प्रणाम बा कि जौन भी आज हम कुछ बानी आप लोग सुनत आनी तब्बे हम बानी। जी। तो हृदय से आभार बा, हृदय से बधाई बा पूरा श्रोता समाज के। तो चलिए बातचीत करे खातिर राकेश जी बहुत बहुत धन्यवाद बाटे। आगे भी खूब बेहतर करी, हमनी के शुभकामना बा। बिल्कुल भैया, आशीर्वाद ऐसे ही बनौले रहे। चलिए धन्यवाद। धन्यवाद। जय भोजपुरी।